श्रीमते रामानुजाय यश्छन्दसां वृषभो विश्वरूपः छन्दोऽभ्योऽध्यमृतात् सम्बभूव समेन्द्रो मेधया आस्पृणोतु अमृतस्य देवधारणो भूयासम् शरीरं मे विचर्षणम् जिह्वा मे मधुमत्तमा कर्णाभ्याम्भोरिविष्टुवम् ब्रह्मणः कोशोऽसि मेधया वीरः श्रुतं मे गोपाय ಹೇಳಿ ನೀವೇ ಸತೀಶ್ ಆರಂಭದಿಂದ ಶನ್ನೋ ಮಿತ್ರ ಶಂ ವರುಣಃ ನಾನು ಮ್ಯೂಟ್ ತೆಗೆದೇ ಇರ್ಲಿಲ್ಲ. ಮೊದ್ಲಿಂದ ಹೇಳ್ಬೇಕಾ? ಮೊದ್ಲಿಂದ ಹೇಳಿ. ನೀವೊಂದ್ ಲೈನ್ ಹೇಳಿ, ನಾನೊಂದ್ ಲೈನ್ ಹೇಳ್ತೀನಿ, ಹೇಳ್ತಾ ಹೋಗೋಣ. ಇವತ್ತು ಇನ್ಯಾರು ಬಂದಿಲ್ಲ ಇಲ್ಲಿ. ಶನ್ನೋ ಮಿತ್ರ ಶಂ ವರುಣಃ. ಒಂದ್ ನಿಮಿಷ ಮಾಡ್ಕೊಳ್ತೀನಿ. ಶಿಕ್ಷಾವಲ್ಲಿ ಅದಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದು ಶಾಂತಿ ಪಾಠ. ಶನ್ನೋ ಮಿತ್ರ ಶಂ ವರುಣ ಶಿಕ್ಷಾವಲ್ಲಿ ಇದೆ, ಆರಂಭ. ಏನು ಇಟ್ಕೊಂಡಿದೆ ಶಿಕ್ಷಾಂ ವ್ಯಾ ಆಖ್ಯಾಸ್ಯಾಮ ಇದೆ, ಅದಕ್ಕೆ ಮೊದ್ಲಿಂದು ಶಾಂತಿ ಪಾಠ ಇದೆ. ಶನ್ನೋ ಮಿತ್ರ ಶಂ ವರುಣ. ಇನ್ನೊಂದು ಬುಕ್ ತಗೊಂಬರ್ತೀನಿ. हरिः ओम शन्नो मित्रः शं वरुणः शन्नो भवत्वर्यमा शं न इंद्रो बृहस्पतिः शं न इंद्रो अनुदात शं न इंद्रो बृहस्पतिः शं न विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वामेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि ऋतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मामवतु तद्वक्तारमवतु अवतु माम् अवतु वक्तारम् ओम शांति शांति शांतिः ईक्षां व्याख्यास्यामः वर्णस्वरः मात्रा बलम् सामसन्तानः इत्युक्तः ईक्षाध्यायः सहनौ यशः सहनौ ಅದು ಅನ್ನದಾತ सहनौ यशः सहनौ यशः सहनौ ब्रह्मवर्चसम् अथातसगं हिताय उपनिषदम् सगम साक् सावತ್ತು ಗಾಕಿಲ್ಲ अथातसगं हिताय उपनिषदम् अथातसगं हिताय उपनिषदम् व्याख्यास्यामः
अतः संहिताया उपनिषदं व्याख्यास्यामः अथ तत्संहिताया उपनिषदं व्याख्यास्यामः पञ्चस्वधिकरणेषु अधिलोकमदिज्योतिषमदिविद्यमदिप्रजमध्यात्मम् संहिता इत्याचक्षते अथादिलोकम् पृथिवीपूर्वरूपम् द्यौरुत्तररूपम् आकाशः सन्धिः वायुः सन्धानम् इत्यादिलोकम् अथादिज्योतिषम् अग्निः पूर्वरूपम् आदित्य उत्तररूपम् आपः सन्धिः वैद्युतत्सन्धानम् इत्यादिज्योतिषम् अथादिविद्यम् आचार्यः पूर्वरूपम् अन्ते वास्युत्तररूपम् विद्यासन्धिः प्रवचनगं सन्धानम् इत्यादिविद्यम् अथादिप्रजम् आदापूर्वरूपम् पितोत्तररूपम् प्रजासन्धिः प्रजननगं सन्धानम् इत्यादिप्रजम् अथाध्यात्मम् अदराहनः पूर्वरूपम् उत्तराहनुरुत्तररूपम् वाक्सन्धिः जिह्वा सन्धानम् इत्यध्यात्मम् इतीमामहासंहिताः य एवमेता य एवमेता महासंहिता व्याख्याता वेद सन्धीयते प्रजया पशुभिः प्रजया जगर उदात सन्धीयते प्रजया पशुभिः सन्धीयते प्रजया पशुभिः ब्रह्मवर्चसेनान्नाद्येन सुवर्गेण लोकेन यश्चन्दसां वृषभो विश्वरूपः छन्दोऽप्योऽध्यमृतात् सम्बभूव तमेन्द्रो मेधया स्पृणोतु ಒಂದು ನಿಮಿಷ ಇವನ್ ಬಂದ ಸೇಮ್ ಥಿಂಗ್ ಎಷ್ಟು ಛಂದಸ ರಿಪೀಟ್ பண்றியா சொல்லுமா अमृतस्य देवधारणो भूयासम् शरीरं मे विचर्षणम् जिह्वा मे मधुमत्तमा कर्णाभ्यां भूरिविष्टुवम् ब्रह्मणः कोशोऽसि मेधया पिहितः श्रुतं मे गोपाय आवहन्ति वितन्वाना
कुर्वाणा चिरमात्मनः वासागंसि मम गावश्च अन्नपाने च सर्वदा ततो मे श्रियमावह लोमशां पशुभिः सह स्वाहा सह स्वाहा लोमशां आमायन्तु ब्रह्मचारिणः स्वाहा यशो जने सा निस्वाहा श्रेयान्वस्य सोऽसा निस्वाहा वस्य सोऽसा निस्वाहा तन्त्वा भग प्रविशा निस्वाहा प्रविशा निस्वाहा समाभग प्रविश स्वाहा तस्मिन् सहस्रशाखे निभगाहं त्वयि मृजे स्वाहा यथापः प्रवदायन्ति यथापः प्रवदायन्ति प्रवदायन्ति यथा मासा अहर्जरम् एवं मां ब्रह्मचारिणः धातरायन्तु सर्वतः स्वाहा प्रतिवेशोऽसि प्रमाभाहि प्रमापद्यस्व विधन्वाना विशस्वाहा सप्त च इल्वाले सरी भूर्भुवः सुवरिति वा एतास्तिस्रो व्याहृतयः सुवरिति वा एतास्तिस्रो
கையெழுத்துக்குள்ளே போட்டுக்கொண்டிருக்காங்க. Take out the hand. सुवरितिवा येतास्तिस्रो व्याहृतयः सुवरितिवा येतास्तिस्रो व्याहृतयः. Concentrate on what I say. तासामुहस्मैतां चतुर्थीम् तासामुहस्मैतां चतुर्थीं तासामुहस्मैतां चतुर्थीं महाचमस्य प्रवेदयते माहाचमस्य प्रवेदयते माहाचमस्य प्रवेदयते महा इति महा इति तद्ब्रह्मा तद्ब्रह्मा स आत्मा स आत्मा अंगान्यन्या देवताः अंगान्यन्या देवताः अंगान्यन्या देवताः भूरिति वा अयं लोकः पूरिति वा अयं लोकः पूरिति वा अयं लोकः भुव इत्यन्तरिक्षम् भुव इत्यन्तरिक्षम् सुवरित्यसौ लोकः सुवरित्यसौ लोकः मह इत्यादित्यः मह इत्यादित्यः आदित्येन वाव सर्वे लोका महीयन्ते आदित्येन वाव सर्वे लोका महीयन्ते आदित्येन वाव सर्वे लोका महीयन्ते भूरिति वा अग्निः पूरिति वा अग्निः भुव इति वायुः भुव इति वायुः सुवरित्यादित्यः सुवरित्यादित्यः मह इति चन्द्रमाः इति चन्द्रमा चन्द्रमसा वाव सर्वाणि ज्योतिगंसि महीयन्ते ज्योतिगंसि महीयन्ते चन्द्रमसा वाव सर्वाणि ज्योतिगंसि महीयन्ते भूरिति वा रुचः भुव इति सामानि सुवरिति यजुगंसि मह इति ब्रह्मा ब्रह्मणा वाव सर्वे वेदा महीयन्ते ब्रह्मणा वाव सर्वे वेदा महीयन्ते भूरिति वै प्राणः पूरिति वै प्राणः भुव इत्यपानः सुवरिति व्यानः मह इत्यन्नम् मह इत्यन्नम्
यन्नम् अन्नेन वाव सर्वे प्राणामहीयन्ते अन्तेरवाव सर्वे प्राणामहीयन्ते सर्वे प्राणामहीयन्ते अन्तेरवाव सर्वे प्राणामहीयन्ते अन्तेरवाव सर्वे प्राणामहीयन्ते तावा एताश्चतस्रश्चतुर्धा तावायेताश्चतस्रश्चतुर्धा तावायेताश्चतस्रश्चतुर्धा चतस्रश्चतस्रो व्याहृतयः चतस्रश्चतस्रो व्याहृतयः चतस्रश्चतस्रो व्याहृतयः तायो वेद तायो वेदा तायो वेदा स वेद ब्रह्म सवेद ब्रह्मा सवेद ब्रह्मा सर्वेऽस्मै देवा बलिमवहन्ति सर्वेऽस्मै देवा बलिमावहन्ति सर्वेऽस्मै देवा बलिमावहन्ति स य एषोऽन्तर्हृदय आकाशः एषोऽन्तर्हृदय सयेषोऽन्तर्हृदय आकाशः सः स य एषो येषोऽन्तर्हृदय आकाशः तस्मिन् हयं पुरुषो मनोमयः तस्मिन्नयं पुरुषो मनोमयः तस्मिन्नयं पुरुषो मनोमयः अमृतो हिरण्मयः अमृतो हिरण्मयः अमृतो हिरण्मयः अन्तरेण तालुके अन्तरेण तालुके अन्तरेण तालुके य एषस्तन इवावलम्बते ययेषस्तन इवावलम्बते ययेषस्तन इवावलम्बते सेन्द्रयोनिः से इन्द्रयोनिः यत्रासौ केशान्तो विवर्तते शान्तो विवर्तते यत्रासौ शान्तो विवर्तते व्यपोह्य शीर्षकपाले यपोह्यशीर्षकपाले भूरित्यग्नौ प्रतितिष्ठति भूरित्यग्नौ प्रतितिष्ठति भुव इति वायौ भुव इति वायौ भुव इति वायौ सुवरित्यादित्ये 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 मह इति ब्रह्मणि मह इति ब्रह्मणि मह इति ब्रह्मणि आप्नोति स्वाराज्यम् आप्नोति स्वाराज्यम् आप्नोति स्वाराज्यम् आप्नोति मनसस्पतिम् आप्नोति मनसस्पतिम् आप्नोति मनसस्पतिम् वाक्पतिश्चक्षुष्पतिः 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 चक्षुष्पतिः चक्षुष्पतिः वाक्पतिश्चक्षुष्पतिः चक्षुष्पतिः चक्षुष्पतिः वाक्पतिश्चक्षुष्पतिः श्रोत्रपतिर्विज्ञानपतिः श्रोत्रपतिर्विज्ञानपतिः पतिः श्रोत्रपतिर्विज्ञानपतिः श्रोत्रपतिर्विज्ञानपतिः
एतत्ततो भवति एतत्ततो भवति आकाशशरीरं ब्रह्म आकाशशरीरं ब्रह्म आकाशशरीरं ब्रह्म सत्यात्मप्राणारामं मन आनन्दम् सत्यात्मप्राणारामं सत्यात्मप्राणारामं मन आनन्दम् शान्ति समृद्धममृतम् शान्ति समृद्धम् अमृतम् शान्ति समृद्धम् अमृतम् इति प्राचीनयोग्योपास्व इति प्राचीनयोग्योपास्व इति प्राचीनयोग्योपास्व पृथिव्यन्तरिक्षं द्यौर्दिशो वान्तरदिशाः द्यौदिशो वान्तरदिशाः पृथिव्यन्तरिक्षं द्यौदिशो वान्तरदिशाः अग्निर्वायुरादित्यश्चन्द्रमा नक्षत्राणि ಚಂದ್ರಮಾ ನಕ್ಷತ್ರಾಣಿ ನಾ ಕೇಟ್ಕೋದ್ ಕಡೆ ಗಮನ ಕೊಡ್ತಾ ಈಸಿ ಅವರ್ನ ಅದು ವರ್ಮ ಇಕ್ನು ಕಾನ್ಸಂಟ್ರೇಷನ್ ನನ್ ಬುಕ್ ಅನ್ನೆ ವಾಟ್ ಐ ಸೇ ಅಂದ್ ಕಡೆ ಗಮನ ಇಕ್ನು ಯು ಶುಡ್ ಹಿಯರ್ ಪ್ರಾಪರ್ಲಿ ದಟ್ಸ್ ಇಟ್ಸ್ ಕಾಲ್ಡ್ ಶ್ರುತಿ ಓನ್ಲಿ ಬೈ ಹಿಯರಿಂಗ್ ಯು ಶುಡ್ ಲರ್ನ್ ಅಗ್ನಿರ್ವಾಯುರಾದಿತ್ಯಶ್ಚಂದ್ರಮಾ ನಕ್ಷತ್ರಾಣಿ ಅಗ್ನಿರ್ವಾಯುರಾದಿತ್ಯಶ್ಚಂದ್ರಮಾ ನಕ್ಷತ್ರಾಣಿ अग्निर्वायुरादित्यश्चन्द्रमा नक्षत्राणि आपवोषधयो वनस्पतय आकाश आत्मा आप ओषधयो वनस्पतय आकाश आत्मा आप ओषधयो वनस्पतय आकाश आत्मा इत्यधिभूतम् इत्यधिभूतम् अथाध्यात्मम् अथाध्यात्मम् प्राणो व्यानोपानवुदानः समानः प्राणो व्यानोपान उदानः चक्षुश्रोत्रं मनोवाक् चक्षुश्रोत्रं मनोवाक् त्वक्चर्ममागं सग्गस्नावास्ति मज्जा त्वक्चर्ममागं सग्गस्नावास्ति मज्जा त्वक्चर्ममागंसि मागं सग्गस्नावास्ति मज्जा एतदधिविधाय ऋषिरवोचत् एतदधिविधाय ऋषिरवोचत् एतदधिविधाय ऋषिरवोचत् पान्तं वा इदगं सर्वम् पान्तं वा इदगं सर्वम् पान्ते नैव पान्तग्गस्पृणोतीति ओमिति ब्रह्म ओमितीदगं सर्वम् ओमितीदगं सर्वम् ओमिति
ओमित्येतदनुकृतिः स्म वा अप्यो श्रावयेत्या श्रावयन्ति ओमित्येतदनुकृतिः स्म वा आप्यो श्रावयेत्या श्रावयन्ति ओमित्येतदनुकृतिः स्म वा अप्यो सब हस्म अप्यो श्रावयेत्या श्रावयन्ति ओमिति समानि गायन्ति ओमिति सामानि गायन्ति ओगं शोमिति शस्त्राणि शगंसन्ति ओगं शोमिति शस्त्राणि शगंसन्ति ओगं शोमिति शस्त्राणि शगंसन्ति ओमित्यध्वर्युः प्रतिघरं प्रतिगृह्णाति ओमित्यध्वर्युः प्रतिगृह्णाति ओमित्यध्वर्युः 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 प्रतिघरं प्रतिगृह्णाति प्रतिगृह्णाति गृह्णाति ओमिति ब्रह्मा प्रसौति ओमिति ब्रह्मा प्रसौति ओमिति ब्रह्मा प्रसौति ओमित्यग्निहोत्रमनुजानाति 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 ओमिति ब्राह्मण प्रवक्षन्नाः ब्रह्मोपाप्नवानीति ओमिति ब्राह्मण प्रवक्षन्नाः प्रवक्षन्नाः ब्रह्मोपाप्नवानि ब्रह्मोपाप्नवानीति आप्नवानीति ओमिति ब्राह्मण ಪ್ರವಕ್ಷನ್ನಾಹ ಈ ಕಡೆ ಗಮನ ಇಲ್ಲ ಉನಗೆ ಅದಕ್ಕೆ ಬರಲ್ಲ ಹಂಗೆ ಫಾದರ್ ಕೇಳ್ಕೊಂಡಾಗ ಸರಿಯಾಗಿ ವರ್ಣ ಯು ಮಸ್ಟ್ ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ ಯು ಶುಡ್ ಕಾನ್ಸಂಟ್ರೇಟ್ ಆನ್ ವಾಟ್ ಐ ಸೇ ಪ್ರವಕ್ಷನ್ನಾಹ ಬ್ರಹ್ಮೋಪಾಪ್ನವಾನೀತಿ प्रवक्षन्नाः ब्रह्मोपाप्नवानीति ಬ್ರಹ್ಮೈವೋಪಾಪ್ನೋತಿ ब्रह्मैवोपाप्नोति नमो ब्रह्मणे धारणं मे अस्त्वनिराकरणं धारयिता भूयासम् माच्योढ्वं ममामुष्यवो